जय जोहार संगवारी हो। जनता के प्यार हे मोर बर खास, अउ मैं हूँ संगवारी हो आप मन के साथ। तो आवव, आप मन के स्वागत हे हमर कल्चर में। अउ आशा करत हूँ बहुत अच्छा से हो संगवारी हो, आप मन के प्यार दुलार से मैं भी अच्छा हूँ। अउ आज हमन एक नया वीडियो लेके फिर आहन। अउ मैं हर वीडियो में यही बोलत हूँ, काहे जब तक आप मन पूरा देखहू नहीं, जब तक आप मन समझहू नहीं कि मैं बोलत का हूँ संगवारी, तब तक आप मन ला समझ में नहीं आए। अउ जो आप थंबनेल देखे हो, जो टाइटल नेम देखे हो, आज हमन वही विषय में बात करबो। काबर से ऐसे बहुत सारे कलाकार हे जे नया आए हे अउ पुराना भी, है ना। तो वो नया कलाकार मन बर भी बोलना चाहूँ, अउ बहुत सारा ऐसे कलाकार हे जो लड़की से लड़का हे, जे मन खुल के बात नहीं कर सके कलाकारी में, ओकर लिए, है ना। कई इंसान ऐसे हे जे ज़्यादा पढ़े लिखे नहीं हे अउ कलाकारी में अपन आप ला आजमाना चाहथे कि बहुत अच्छा से काश मोला काम मिल जाए अउ मैं अच्छा से वीडियो में या फिर फिल्म में, ये सब में काम कर सकूँ। तो संगवारी हो, आज वीडियो ओकरे मन के लिए ही बने हे। अउ ये तो बहुत लंबा चौड़ा है संगवारी हो, तो फिर ना ये पहला, दूसरा, तीसरा ऐसे नंबर द्वारा ही ये वीडियो बन सकत हे। काहे कि मैं स्टार्ट से ही बनाना चाहत हूँ, ताकि सब कलाकार जो नया है वो मला सबला पता चल जाए। तो पहला है संगवारी हो, जो गांव से आथे कलाकार, जो नया नया रहिथे, जैसे कि मैं रहे हूँ, जो बीते हुए है संगवारी हो, जो जानत है वो नहीं चाही कि हर इंसान के साथ में ये सब कुछ हो या फिर गलत हो। तो ये बोलना चाहूँ, अगर जब भी आप मन हा कदम रखथो ये फिल्म इंडस्ट्रीज या फिर वीडियो सॉन्ग में, या फिर आप मन कोई ला कॉल करथो कि सर मोला भी काम चाहिए, तो मैं ये बोलना चाहूँ संगवारी हो, अगर आपके अंदर टैलेंट है, आप वो कर सकत हो, तब जाके आगे बढ़ो या फिर मत बढ़ो। अगर कोई बोलत हे कि हाँ मैं आपको काम दूंगा, आ जाओ, तो संगवारी हो, आप मन ला विश्वास नहीं करना है। आज के डेट में हर एक इंसान अच्छा नहीं होय, हद से ज़्यादा तो आज के डेट में फ़ायदा उठाने वाला है। आप ला बोल दिही कि हाँ मैं काम दूँ करके बुला लिही, ओकर बाद तो सबसे पहले आप ला काम करवाए बर लेगी। आप आओ, आप वो जगह में पेमेंट की भी बात नहीं कर सको, काहे कि आप नया रहो, है ना। आप सोचो कि कम से कम आए जाए के भी खर्चा दिही, है ना। आप चल दो संगवारी हो काम करे बर, ठीक है। काम करे के बाद सामने वाला से वो इंसान पैसा ले ली दबा के, अउ आप ला आए के बेर ना तो फिर किराया दिही ना पेमेंट दिही। तो ये चीज़ होथे संगवारी हो, ये चीज़ मैं जानत हूँ कि होथे अउ होय भी, है ना। तो ये बोलना चाहूँ, आपके अंदर टैलेंट है तो फिर आप बिंदास पैसा के बात करके जाओ। काहे, आप गरीब इंसान हो, ठीक है। कोई रईस इंसान नहीं आए कलाकारी में पहली कि हाँ मैं रईस हूँ तो मैं बन जाऊँ, ऐसे नहीं। पैसा फेंक तमाशा देख वाला बात नहीं। अंदर में कलाकारी भी होना चाहिए संगवारी हो, ताकि आप मुंह खोल के बात कर सको। अगर आपके अंदर में वो कलाकारी नहीं है, अगर आप ला कोई इंसान हाँ नहीं नहीं आप आओ ना मैं काम तो दूँ, ऐसे करके अगर बुलात हे, तो एकर मतलब ये है कि ओला स्वार्थ है तोर अंदर, है ना। अगर वो काम दिही तो जरूर ओला भी तोर से कुछ चाहिए। तो ये बोलना चाहत हूँ, जे इंसान गरीब अपन घर से आए हे कि कम से कम मैं काम करके, नौकरी तो नहीं लग सके, पढ़े लिखे नहीं हो ज़्यादा, अउ कलाकारी क्षेत्र में मैं आगे बढ़ के अपन माँ बाप के नाम रोशन करूँ, 2-4 रुपया कमा के अपन माँ बाप ला दिहूँ, मैं ओकर हेल्प कर सकत हूँ, है ना, ये सोच के आ हूँ। तो अगर काम करे जाथो तो बाकायदा पेमेंट के बात करके जाओ। काम करवाए के बाद ना ऐसे इंसान भरे छत्तीसगढ़ में कि तोला काम करवाए के बाद पैसा भी नहीं दे। अउ पैसा कब दिही? वो तोर पास में शर्त रखही कि मैं तोला पसंद करत हूँ, या तोला मोर साथ में कॉम्प्रोमाइज करे बर लगही, तो मैं तोर बहुत हेल्प करहूँ, तोर बहुत आगे लेवल में लेके जाहूँ। ये सब कुछ बोले के बाद अगर ते कोई फंसे, तब फिर धंसे। तो अपन अंदर हुनर है तब जाके ये काम करो। कोई मतलब ही नहीं संगवारी, अपन शरीर ला बेच के ते कलाकारी में आगे बढ़त है तो का मतलब भाई? अपन के माँ बाप के इज्जत ला सत्यानाश करी देबे तो का मतलब तोला इंडस्ट्रीज में काम करे के? सबसे पहले अपन अंदर वो सीखो कि हाँ नहीं, हमला एला करना है। अगर ये चीज़ हम कर सकत हन तो हमला काकरो साथ, काकरो सामने पेश होए के जरूरत नहीं है ना। हमला कोई इंसान अगर इसे बोलत है कि हम तो सपोर्ट करबो, हम तोला बहुत आगे लेके जाबो, एकर लिए तोला ये करे लगही ना, दे थप्पड़, एक थप्पड़ मार ताकि वो सीधा होश में आ जाए। संगवारी हो, गरीब के फायदा बहुत उठाए के कोशिश करथे। जे माँ बाप के चरण छू के निकले रथे बाहर ना संगवारी हो, कि काश मोर माँ बाप गरीब हे तो मैं थोड़ा बहुत ओकर हेल्प कर लूँ, लेकिन यहाँ ना मुंह खोल के शेर बैठे, जहाँ आइस नहीं कि हबरस ले खाही। तो ऐसे लोग से ना दूर रहो संगवारी हो। ये तो पहला नंबर के वीडियो है, ऐसे वीडियो तो बहुत आही जो पहला, दूसरा, तीसरा है। ये सब नया कलाकार मन बर हे। और बस यही है संगवारी, अपन इज्जत अपन हाथ में है। ठीक है संगवारी हो, मिलथन नेक्स्ट वीडियो में, भाग 2 वीडियो। ठीक है, लव you all guys, अपन ख्याल रखो। अउ आप मन के साथ के बहुत ज़्यादा ज़रूरत है। ये मोला लाइक, कमेंट, सब्सक्राइब बर नो हे संगवारी हो, ये चीज़ होवत हे, एकर वजह से मैं बोलत हूँ, ये नहीं होना चाहिए। काकरो फायदा उठाना नहीं चाहिए भी, काकरो बहन बेटी के इज्जत करना चाहिए। अपने बहन बेटी की इज्जत करही का दूसरा बहन बेटी की इज्जत नहीं है? ठीक है संगवारी हो, नेक्स्ट वीडियो में सबके बारे में बात करबो। तब तक के लिए अपन ख्याल रखो। Love you all guys, bye.